संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन आ रहे हन बेमचा खल्लारी, जिहाँ 3 दिन के हमर महाभारत कथा हे, जेमे 2 दिन तो हो गए हे, अउ आज तीसरा दिन हे। अउ आज मोर तबीयत हो गए हे गड़बड़। सुबह 4 बजे के उठे हंव, तब के पेट दर्द होत हे, हाथ पैर दर्द होत हे, सुस्ती लगत हे। काबर कि कल धूप में घूम भी देन, हमन बागबाहरा चंडी गे रहे हन, घुचापाली में। अउ का बोलथे, कल जुड़ भात ला भी खा देंव। त आप मन भी अभी गर्मी बढ़ गए हे, घाम में कहीं मत निकलहा अउ जुड़ भात ला मत खाहू, है ना। अउ सबके सभी मन हंसत, वैसे सेवा बहुत करिस मोर टीम के मन ह, सबके सब मोर हाथ पैर ला दबाइस हे। अउ इनो ऊपर इनो पियत हंव, सुई भी लगवाए हंव, दवाई भी दे बहुत सारा। अउ सब्जी खाए से मोला मना भी कर दे हे, रोटी खाना हे, दाल भात भी नहीं खाना हे। तो आप मन भी अपन सेहत के ख्याल रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।